जाहो तोड़ के गईल करे जाहो हमरा के रोवावेला सपना में तू आवेला दर्द दिल के बढ़ावेला छोड़ के गईल करे जाहो हमरा के रोवावेला। तब लड़की कहे मिले ना चयनवा के तनो बैदा लगे जाई हो बैदा लगे जाए कहे अरे ऐसा न रोगवा धरा दिहला ऐसा न रोगवा धरा दिहला। मेहरारू कहे कि ऐसन रोगवा धरा देला कि खोजलो पे मिले ना दवाई हो। कहे का सखी बलमा सखी बलमा सखी बलमा कदर न जानेला बाली रे ओ मरिया के कबल है जुगा के राखी कबल है जुगा के राखी हई को माला शरीरिया के सखी बलमा सखी बलमा सखी बलमा कदर न जाने। आज के मार्केट के गीत बा कोनो भौजाई अपने देवर से परेशान हिया आजकल के देवर बड़ा नेवर हो गइल बाड़े। भौजाई परेशान मर्द के फोन कैले बा कहे काजी एकरा के समझाला जवन तोहार छोटका भैया बा ई बड़ा परेशान करेला एकर आदत निक ना बा कहे का बाहर बाहर आए हो पलमुआ बोलेला देवरा डाट के तू बाहर आए हो पलमुआ बोलेला देवरा डाट के और बथे कमरिया रात के कमरिया रात के आवा जिया लगी रहे ना बाबा रे दहिया अरे बलमुआ के तुरा लकीर दहिया धारा दिया होले बड़ी जोर लगी रहे। और देखिए अनिल बीडीसी के भैया जी के तरफ से 200 रुपए का पुरस्कार बहुत बहुत प्रणाम आशीर्वाद की चाह रही।
अरे लहुरी नाना दिया अरे नाना क्या बात है? अरे लहुरी नाना दिया अरे ये बहादुर अरे मानी जा कहना मो पीस के लिया वा तनी हरा दिया अरे पीस के लिया वा तनी हरा दिया तारा दिया होले बाड़ी जो पीस के लिया वा तनी हरा दिया